नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात सोमवारच्यान अनलॉक आणि विशेष सूट. कारवारात गिरिजाबाई सैल आणि सेंटर फार्मास्युटिकल हेमगेल्या वतीन मोफत कोविड लसिका कार्यक्रमाक चालना. पावसा लागून हळ्याळ तालुक्यात मोठी पडझड, 7 घरां कोसळली, अनेक रस्ते उदकासकल. मिरगा पावसातच धरणां पूर्ण भरली, कद्रा धरणाचे 6 दरवाजे उघडले. कोडसळी धरणातल्यान 7,500 क्युसेक्स उदक सोडले. कारवार किन्नर ग्रामात अतिवृष्टीन घराचे छप्पर पडिल्ल्या वृद्ध महिलेक सहाय्यक आयुक्तान केली ताबडतोब मदत. आता सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात सोमवारच्यान लॉकडाऊन अनलॉक आणि सूट. कारवार राज्याच्या 16 जिल्ह्यांपैकी उत्तर कन्नड जिल्ह्यात लॉकडाऊन केले. आता ते अनलॉक केला. 1 हप्त्याच्या शेकडा 5 पेक्षा कमी पॉझिटिव्ह आशिल्ल्या जिल्ह्यात अनलॉक केले असा. बाकीच्या 13 जिल्ह्यात लॉकडाऊन आज तसेच विस्तार केला. उत्तर कन्नडात बेळगावी, मंड्या, चिಕ್ಕಮಗಳೂರು, चिಕ್ಕबಳ್ಳापूर, गदग, रायचूर, कलबुर्गी, बिदर, बेंगळूर, यादगिरी, धन 16 जिल्ह्यात अनलॉक केला. गेल्या 1 महिन्याच्यान 16 जिल्ह्यात 5% कमी पॉझिटिव्ह दर आशिल्ल्या 13 जिल्ह्यात शेकडा 5 ते 10% असून पॉझिटिव्हिटीच्या आधाराचेर निर्बंधनात तांत्रिक सल्ला समितीच्या सल्ल्यान सूट दिवची घोषणा मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी घोषणा केला. अनलॉक जिल्ह्यात म्हणल्यार उत्तर कन्नडा, बेळगावी, मंड्या, कोप्पळ, चिಕ್ಕಬಳ್ಳಾಪುರ, तुमकूर, कोलार, बेंगलोर नगर, गदग, रायचूर, बागलकोट, कलबुर्गी, हावेरी, रामनगर, यादगिरी आणि बिदर जिल्ह्यात अनलॉकची सूट दिला. अनलॉक जिल्ह्यात सगळी दुकानं सकाळपासून सांजेचे 5 वाजतापर्यंत उघडी दवरू शकतात. हॉटेल, लॉज 50% कार्य करू शकतात. बस 50% प्रवाशांक घेऊन संचार करूक अनुमती असा. अनलॉक व्याप्तीतले KSRTC बसा कोविड कारणान बंद आशिल्ल्यान आता ती धुवन साफ करची तयारी चल्ला. राज्यव्याप्ती चालू आशिल्ली नाईट कर्फ्यू रात्री 7 ते सकाळी 5 पर्यंत चालू उरतली. तसेच हप्त्याचे वीकेंड शुक्रवार रात्री 7 ते सोमवार सकाळी 5 पर्यंत संपूर्ण बंद उरतले. उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि एक सूट दिल्ली आसा. म्हटल्यार सोमवारच्या जिल्ह्यात स्थानिक कार्यकारी मंडळाली अनुमती घेऊन फक्त 20 लोक पर्यंत हजर राहून घरातच लग्न कार्य करू शकतात असे आदेश उत्तर कन्नड जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन यांनी दिला. मिरगा पावसाकच धरण पूर्णपणे भरली. कद्रा धरणाचे 6 दरवाजे उघडले. कोडसळी धरणातल्यान 7,500 क्युसेक्स उदक सोडले. कारवार तोकते वादळान आणि मिरगा पावसान जिल्ह्यात जोरान मुसंडी मारिल्ली आसा. ताका लागून जिल्ह्यातली धरणां पूर्णपणे भरिल्ली आसात. आज कद्रा धरणाचे 6 दरवाजे उघडन येल्लापूर तालुक्याचे कोडसळी धरणातल्यान बीन उदक सोडिल्ले आसा. कद्रा धरणाची क्षमता 34.50 मीटर असून 31.32 मीटर पर्यंत उदकाची पातळी वाढील आसा. ताका लागून खबरदारी मठ धरणातल्यान 18,150 क्युसेक्स उदक सोडिल्ले आसा. कोडसळी धरणाची क्षमता 75.50 मीटर असून 71.55 मीटर पर्यंत उदकाची पातळी वाढील आसा. ताका लागून 7,970 क्युसेक्स उदक सोडिल्ले आसा. जोडा तालुक्यात सुपा परिसरात जोरदार पावस पडते आशिल्ल्यान सुपा धरणाची बी उदकाची पातळी वाडती आसा. कारवारात गिरिजाबाई सैल आणि सेंटर फार्मास्युटिकल हेमगेल्या वतीन मोफत कोविड लसिका कार्यक्रमाक चालना. कारवारच्या गिरिजाबाई सैल ट्रस्ट आणि सेंटर फार्मास्युटिकल हेमगेल्या सहयोगान मोफत कोविड लसिका नोंदणीक सुक्री बोमुगौडा हेमगेल्या हस्तान चालना दिली. शहराच्या शेट्टी दोळ्याच्या आस्पत्रेत चलच्या या मोफत कोविड लसिका कार्यक्रमात सुक्री गौडा हेमी उलयतना सांगले की सतीश सैल हेमी करची जनसेवा आणि या जनसेवेक सहभागी जाल्ले सेंटर फार्मास्युटिकल कंपनी कारवार अंकोलाच्या नगरवासियांतर्फेन आभारी आसात असे म्हटले. सुरुवातेक आपले मनोगत व्यक्त करताना माजी शासक श्री सतीश सैल हेमी सांगले की कोरोना लसिका ही कोरोना रोगा विरुद्ध लढची शक्ती आणि ती प्रत्येकट्याक घेवची आवश्यकता आसा. म्हण
खुबशा प्रायोजक कंपनीकडे संपर्क केलो, तितूंत यशस्वी जालो। हो सगळो तपशील त्या सभेत तेमी सांगलो। तितूंतच एक म्हणल्यार मूलतः कारवारचो मुंबई सेंटर फार्मास्युटिकलाचो मालक हेमी कारवार अंकोला जनतेच्या आरोग्याबद्दल काळजी असून या कार्यात सहभागी झाल्याबद्दल आभार मानले। या वेळार उद्यमी दिनकर साळुंके, ॲडव्होकेट संजय साळुंके हेमी या सभेत कार्यक्रमाबद्दल उलयले। सभेत अशोक एस नायक, पांडुरंग गौडा, विनोद नायक, विश्वास सावंत, फ्रँकी गुडिनो, अली कुरेशी, सूरज नायक, बालाजी नायक, अलिना फर्नांडीस, श्याम सैल, अशरत सय्यद, अजय सिंगली, नूतन जैन, परशुराम चव्हाण, कार्तिक नायक हेमी भाग घेयलो आणि अखेर शंभू शेट्टी हेमी आभार मानले। ಈ ಒಂದು 3000 ಲಸಿಕೆಯ ಒಂದು ವೆಬ್ ಲಾಂಚ್ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಅಂಕೋಲಾ ತಾಲೂಕಿನ ದಿಟ್ಟ ಮಹಿಳೆ ಅಂತ ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ। ಅವಳು ಇವತ್ತು ಶುಕ್ರಜ್ಜಿ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅವರಿಗೆ ಕರೀತಾ ಇದ್ದೇವೆ। ಶುಕ್ರಜ್ಜಿ ಅವರು ಪದ್ಮಶ್ರೀ ಮತ್ತು ನಾಡೋಜ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತೆ। ಅವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮನ್ನ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಹೇಳಿದ ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ। ಅವರ ಕೈಯಿಂದ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ವೆಬ್ ಸೈಟನ್ನು ಯಾರಿಗೆ ಬುಕ್ಕಿಂಗ್ ಮಾಡಬೇಕು ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಅವರು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೂ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಮಸ್ಕಾರವನ್ನು ಹೇಳಿಕೊಳ್ತೇವೆ। ಅದೇ ಪ್ರಕಾರ पावसा लागून हळयाळ तालुक्यात मोठी पडझड, 7 घरां कोसळ्ळी, अनेक रस्ते उदका सकल। हळयाळ तालुक्यात जोरदार पावसान जनजीवन अस्तव्यस्त जाल्लें आसा। अनेक रस्त्या वयल्यान पुला वयल्यान उदक व्हांवन गेल्ल्यान अनेक मार्ग बंद पडिल्ले आसात। तालुक्यात सुमार 7 घरांचे प्रचंड प्रमाणात नुकसान जाल्लें आसा। हळयाळ नगरपालिका क्षेत्रात 4 घरांची पडझड जाल्ली आसा। रामपूर, येडोगा, मंगळवाड हिंगा प्रत्येक 1 घराची पडझड जाल्ली आसा। पावसा लागून खानापूर, दांडेली, धारवाड मार्गावेले अनेक रस्ते पूल उदका सकल आसात। कारवार किन्नर ग्रामात अतिवृष्टीन घराचे छप्पर पडिल्ल्या वृद्ध महिलेक सहायुक्त आयुक्त हेमी ताबडतोब सरकारी मदत केली। कारवार तालुक्याच्या किन्नर ग्रामातल्या घाडसाई मजऱ्यात श्रीमती गोपिका गणेश गुंदगी हेमी रावच्या घराचे मुसळधारी पावस वाऱ्याच्या तडाख्यान छप्पर कोसळून पडले आणि संपूर्ण छप्पर जमीनदोस्त झाले। सहाय्यक आयुक्त कारवार हेमी स्थळाक भेट दिवन परीक्षण करून रेव्हन्यू इन्स्पेक्टर किन्नर आणि किन्नर पंचायत पीडीओ हेमका जाग्यार आपोवन हानी जाल्ले घराचे छप्पर ताबडतोब दुरुस्ती करचे काम केले। तशेंच त्या वृद्ध महिलेक सरकारच्यान येवचे संध्या सुरक्षा वृद्धावेतन वेळेचेर पावत की ना हेची खात्री करून गेली। ही महिला एकटीच वास्तव्याक उरता म्हूण तेका आहार किट दिले आणि आहार धान्य म्हयन्यान मेळची म्हूण रेशन कार्ड दिवची व्यवस्था केली। अतिवृष्टीन जाल्ल्या घराचे नुकसान परिहारात ताबडतोब मंजुरी करचो आदेश तहसीलदाराक दिलो। ती गेल्या घरा बाजून अपायकारी स्थितीत आशिल्लो एक विद्युत खांबो ताबडतोब दुरुस्ती करचो आदेश हेस्कॉम अधिकाऱ्याक दिलो। प्रगती विकोपान जाल्ल्या असल्या तुर्त प्रकरणाची नष्ट जाल्ली वळेरी तयार करून ताबडतोब रेव्हन्यू इन्स्पेक्टर आणि शानभोगाक हेमचगंजच्यान घेवन नुकसान परिहार ताबडतोब मंजूर करचो असे तहसीलदार हेमी सूचना दिली। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।